नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम नया भोजपुरी सॉन्ग, बहुत बढ़िया गीत कंपोज के लिए बानी। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मीटर नइखे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गीत राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत। रउआ कैसन को मैटर लिखवाओ बा बेहिचक कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मैटर मन पसंद के देनी, मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। आज के मैटर देखिए कैसे गाओ बाटे। एगो लड़का अपना दोस्त से कहता बड़ा भाव में कि पढ़े ट्यूशन संगे जाले आ देखी देखी बड़ी मुस्काले। सुन यार कि पढ़े ट्यूशन संगे जाले आ देखी देखी बड़ी मुस्काले। ना ढेर गोर बिया ना ढेर करिया, समाइल बिया उहे मोरा दिल के भीतरिया, समाइल बिया उहे मोरा दिल के भीतरिया। कि पढ़े ट्यूशन संगे जाले आ देखी देखी बड़ी मुस्काले। हाँ ना ढेर गोर बिया ना ढेर करिया, समाइल बिया उहे मोरा दिल के भीतरिया, समाइल बिया उहे मोरा दिल के भीतरिया। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भली तो क्षमा चाहतनी, काहे कि हम गीतकार हैं, सिंगर ना। रउआ एक रिकवरी बना के गा सकतनी, नया म्यूजिक बनवा के गाना 100% बच जाए भैया। अगर मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले, नंबर डिस्क्रिप्शन में बा। और हाँ भैया, वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग हम तो चैनल के सब्सक्राइब कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिली। अगर म्यूजिक भी रुआ बनवावे के चाहता नहीं कम चार्ज में तो रुआ बेहिचक कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।